तो चली चलल जाओ नई दिल्ली रेलवे स्टेशन। अब रउआ लोग सोचत हो कि हम लोग की अभी गांव से आयल फिर गांव जाता का, तो ऐसा बात नहीं खे। तो एक बाद हमनी के पहुँच जानी सन बस स्टैंड। आ बस में देख सकत लोग भीड़ रहलक। अब सोचत हो कि हम लोग की भीड़ काहे रहलक, तो सुबह सुबह ड्यूटी जाए वाला लोग रहला ऐसे भीड़ रहलक। एक बाद हो जाला बस में हंगामा, मतलब कि लड़ाई। अब बस वाला के हाल जानते बानी का बा। एक बाद हमनी के पहुँच जानी सन न्यू दिल्ली रेलवे स्टेशन। लोग देख सकत लोग। एक बाद हमनी के लेवनी सन प्लेटफॉर्म टिकट। प्लेटफॉर्म टिकट लेके हम इंतजार करे लगनी ट्रेन के। ट्रेन हमार इंतजार ना करला, आ जाला। एक बाद खानी सन पेटीज। आ पेटीज खा के हमनी के चल देवनी सन मेट्रो से। इहो मेट्रो से टिकट पहले लेवे के पड़ला, तो पहले टिकट ले लेनी हाँ। आ एक बाद लिफ्ट से जैसा ही नीचे उतरनी हाँ, तो देखनी हाँ कि हमार मेट्रो आके लागल बा। तो हमो का जाके बैठ गई हाँ। अभी मेट्रो में बैठते बैठते बता दी कि हम दिल्ली स्टेशन काहे गए नहीं है। तो दरअसल हमारे गाँव में चाहे जो छूट गए, तो इहे लियावे गए।